तो हेतना ठंडी में हम और मंटू भी कहाँ आइल बन जाता वीडियो कौन बन रहा हम सब बताओ तनी। तो सबसे पहले सबके गोर से गोल लगते और स्वागत करते हैं हम 35 दिन के एगो छोटा सा ब्लॉग में। तो सबेर सबेर मंटू के फोन कॉल तनी आवे एगो हमारा काम बावे तो हम और मंटू भी चल देनी बसवाड़ी में उनकर ले बात दूगो कोइन काट के छोटे छोटे कर दिल हन। तो मंटू दलाल के दूगो कोइन काटला के बाद हम और अभिषेक भाई चल देनी है जब पनड़ी की ओर हमनी के पनड़ी से ले हुआ यूरिया काहे से कि अगली बार यूरिया कितना हड़ताल भई रहे भाई कि सबे के बेरा यूरिया ले लेके ध लेता थे। लगातार अपन वाहन चलैला के बाद हमनियो के यूरिया के दुकानी पे पहुंचे गनी हजा। ओकरा बाद से अपना वाहन पर यूरिया के लाद के और शंकर भगवान के और जिन बोका गोल लाग के हम चल देनी अपन गाड़ी से आगे घरे जाता है ना तो हमनी के एगो मित्र भेटा गेलन तो उनकरा से हमनी कर लेनी बातचीत ओकरा बाद से चल देनी घरे की ओर। लगातार वाहन के चलेला के बाद हमनियो के घरे पहुंचे गनी हजा। ओकरा बाद से हम चली अपना कोचिंग में हम बननी आज पेपर ये पेपर के देख के हमारा छापे के रहल कंप्यूटर में धड़ाक धड़ाक हम अपन कंप्यूटर में छाप देनी ओकरा बाद से काम के फिनिश करके हम बैठ गनी हो कोचिंग कैला के बाद हमनी के चल देनी घरे की ओर। तो आज के लिए इतना ही फिर से मिल जाए अगला ब्लॉग में वीडियो पसंद है लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करें।